1991 में ये मेरा गीत रिकॉर्ड हुआ था आर सीरीज कैसेट से। सुपर डुपर हिट हुआ था, चारों तरफ बजा था, काफ़ी लोगों ने इसका पैरोडी बनाया। और आज भैया के ऑफिस में आप सबकी डिमांड पे बरगा देता हूँ। मैं हूँ डॉक्टर कमलेश हरिपुरी, मुंबई से। गाजीपुर में लहंगा लूटल, तजपुर डेहमा चुनरी, साया साड़ी भैल बरामद, बड़का गांव के कगरी टीका, टीका फेफना में आके भुलाइल बा, बाली बलिया बरामद होके आइल बा, बाली बलिया बरामद होके आइल बा। गाजीपुर में लहंगा लूटल, तजपुर डेहमा चुनरी, साया साड़ी भैल बरामद, बड़का गांव के कगरी टीका, टीका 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 फेफना में आके भुलाइल बा, बाली बलिया बरामद होके आइल बा। बहुत बहुत धन्यवाद भैया। वो बाली बलिया बरामद होके आइल बा। मुँह तुहार बा चांद के टुकड़ा, सबसे छुपावे आपन तो मुखड़ा, मुँह तुहार बा चांद के टुकड़ा, सबसे छुपावे लो आपन तो मुखड़ा। बांसडीह रोड जाके मरलू तू अखिया, बांसडीह रोड जाके मरलू तू अखिया, अब भइल बा दीवाना ऊ रेवती सहरिया, भइल बा दीवाना ऊ रेवती सहरिया। नगमा और हल्दी के लोगवाई कहेला, नीरूपुर ढाला के सभे ई पूछे न बयासी, बयासी घर घर में पर्चा छपाइल बा, बाली बलिया बरामद आइल बा, बाली बलिया बरामद होके आइल बा। दूसरा इसका अंतरा है, मनियर गौवा काजर मटकवलू, जाके सलेमपुर में सबके पटवलू, अपुर पकड़ी में चूड़ी खनकवलू, पुर पकड़ी में चूड़ी खनकवलू, सुखपुरा में पायल बजवलू, ए सुखपुरा